सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अडानी मामला में विपक्ष कैलक ईडी दफ्तर के मार्च, पुलिस बीचे में रोकल। 6 करोड़ में अंतरिक्ष के सैर करावत इसरो। बिहार के उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव कहलका कि अब सभे जगह पर बैनर पोस्टर लगावे पर वसूलत जाए राजस्व। भाजपा विधायक लखेंदर जे सदन में माइक तोड़ देलन हल, उनकर निलंबन वापस कैल गेल। H3N2 बुखार के चलते पुडुचेरी में आज से 26 मार्च तक स्कूल बंद कर देवल गेल। जमीन के बदले नौकरी मामला में लालू, राबड़ी आउ मीसा के जमानत भेटायल। खुशी में राजद वालन बटलन लड्डू। बालू खनन से सोन नदी में बनल गड्ढा में डूबे से 4 गो लइकन के हो गेल मौत। समस्तीपुर के हरपुर एलौथ स्थित दक्षिण ग्रामीण बैंक खुलते 20 लाख रुपया के हो गेल लूट। पाकिस्तानी पूर्व पीएम इमरान के गिरफ्तार न कर पौलक पुलिस, खाली हाथ लौट आयल। गिरफ्तारी पर उन्हें कोर्ट भी लगौलक है रोक। ऑस्ट्रिया में गिरजा घर पर हो सका है आतंकी हमला। ब्रिटेन के प्रधानमंत्री सुनक पार्क में बिना चेन के कुत्ता घुमा रहलन हल, पुलिस नियम के याद दिलौलक। नासा दम तोड़ई तरेगन के खींचल फोटो। गया जी संग्रहालय में आज से नाट्य समारोह शुरू। गया गांधी मैदान में 4 दिवसीय विश्व शांति महोत्सव आज से। टावर चौक से गांधी मैदान तक निकालल जाए शांति मार्च। मां मथुरासिनी महोत्सव लेल कल निकालल गेल शहर में शोभा यात्रा। महाबोधि मंदिर बोध गया में 6 गो श्रद्धालु के काटल मधुमक्खी। और अब कुछ खेल के समाचार। प्रो लीग हॉकी में भारत ऑस्ट्रेलिया के 4-3 से हरा दिलक। ऑल इंग्लैंड बैडमिंटन चैंपियनशिप में सिद्धू हारलन। 2030 फीफा विश्व कप के मेजबानी के दावा कर सका है मोरक्को। मौसम गड़बड़ा रहा है। मौसम विभाग सूचना दिलका है कि सुबह में आज गरज के साथ बरस सका है पानी। ठनका भी ठनके के है उम्मीद। किसान सभे के आगाह कैलक कि जे वो रबी फसल काट के खेत में रखले हत ओकरा जल्दी से जल्दी घर ले आवत। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।